अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त जबरदस्त सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जब वीडियो के साथ जौन गाना के टाइटल बा झुमका ठुमका। अरे हम बोले ठुमका ठुमका झुमका ठुमका गाना कब तक लगा कौन चैनल पे कौ तरीके रिलीज कर लेता गाना कैसा निकल पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो भाई लोग तो लोग के बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ये वाला गाना आवे से पहले ही ऑडियो वायरल हो चुकल बा चारों तरफ। आराम वाले हर जगह वायरल हो चुकल बा और गाना के जो बोल बा ठुमका ठुमका नचबे तो देहम झुमका सहित ऐसे ही करके गाना के बोल बा। बाकी भाई लोग गाना बहुत ही जबरदस्त, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। और खेसारी लाल यादव के ई जब गाना मतलब वीडियो कर शूट होत रहे तो वहीं वाला गाना के वायरल कर दिया रहे, थोड़ा सा वीडियो क्लिप में वायरल कर दिया रहे। लेकिन वो वाला जब वीडियो के क्लिप वायरल भल तो खेसारी लाल यादव बंद करा दिलन, ब्लॉक करा दिलन। लेकिन भाई लोग वाला गाना जो ठुमका ठुमका ऑडियो के भी रिलीज कर देवल बा और अभी तक गाना ब्लॉक नहीं के बल तो देखल कब तक ब्लॉक होता कि नहीं होता। बाकी भाई खेसारी लाल यादव के ये वाला गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। अभी तक तो लोग निकल सुन तो जाके सर्च मार के सुन सकते हैं यूट्यूब पर ठुमका ठुमका खेसारी लाल के सॉन्ग लिखवा लगी तो आ जाए। बाकी भाई लोग तो लोग बता देंगे गाना गैले बन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी काकर आना वाले दोनों आदमी मिल के बहुत ही जबरदस्त तरीका से गाना गैले बा। सबकी के आवाज़ में क्लियर आयल बा और वीडियो के मतलब ऑडियो के जो क्वालिटी बा तो बहुत ही बेस्ट बा और म्यूजिक भी बहुत ही बेस्ट बा। और भाई लोग तो लोग बता दें कि खेसारी लाल यादव के जो रियल वीडियो के साथ मतलब आई गाना वो नीलम गिरी के साथ आई। अरे भाई नीलम गिरी के साथ आई और हो सके वो गाना मतलब बेस्ट भोजपुरी ना सॉरी ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर हो सके रिलीज हो जाए। और भाई लोग तो लोग बता देंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त जबरदस्त गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे रिलीज हो गल बा। अभी तक तो लोग निकल सुन तो जाके सुन सकते रही। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। गाना के टाइटल बा दिलवा चोरी के कल। अरे भाई लोग दिलवा चोरी के कले ऐसा ही गाना के कुछ टाइटल बा तो लोग अभी तक निकल सुन गाना तो जाके सुन सकते रही ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर बा। बाकी गाना लिखल बड़न उ वाला साइड गाना लिखल बड़न नितेश ठाकुर। अरे भाई नितेश ठाकुर गाना लिखले बड़न। बाकी भाई लोग गाना गले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज और बहुत ही मस्त, बहुत ही झकास गाना बा जो ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुका बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लागल, अच्छा लागल हो तो लाइक कर लें, चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर